अतना ना धो के चढ़ा देलू हां कि खरना में झरी गई आए घड़ी तो ओपन लगा तरह से कहा कि तोर दादी तो तोर माई तो तोर बहिन तो तोर फुआ YouTube लोग देखा था परेशान बाकी ई ब्याह सा ई ब्याह सा हां ना करे ना जी दहियो लड़का देखी बहुत चतुर लड़का हां आइले हां अगर स्वर्गीय भी कलश आज आधा रात में आज होली के नवानगर के पावन पवित्र धरती स्वर्ग के समान भइल गया स्वर्ग रूपी धरती पर वाह माननीय व्यास जी जिला पार्षद महोदया स्वर्गीय श्री कमलदास कुंवर उर्फ टूअर महाराजी पधरले बारे कहता है कि हमरा खीस नहीं खे बरो खीस फालतू नहीं बोलेगा कोई हमने के ब्लड गरम ना होखे फालतू बोलब ब्लड वे काट दिया त जवन हाउ करता सा छुट्टी हरवा दो तीन गो आ उहे तू करब फिर ओहनी में असीम नरन जादे महत्तर करे ये करे के बचावे के बा आज भोजपुरी हमनी के कौना गर्त में जा रहल बिया हमार कमलदास कुंवर के कैसे आवत रहे सीधी आवत है बाप बेटी बैठ के एगो घर में वो सिटी के देखत रहलो सुनत रहलो आज बेटा अगर टीवी देखता बाबू के भागे के पड़ता बाबू देखता तब बेटी के छोड़ के भागे के पड़ता ऐसा नौबत ना रखे चाहिए हालांकि देखी हां जी जरूरी नहीं है कि जहर रहा दे दी कि कमलबास को छपिटा के खून फेंक के मर जाए इनका के मुआ के बनू हां तो कोल्हुआरी के हां जी भेली गरम गरम तातल गुड़ खिया दी पेट झर के मर गया गलती कहत नहीं जरूरी बना हुर दी हाल गुरवे दे दो रात अभी बाकी है बात अभी बाकी है तेरी और मेरी मुलाकात अभी बाकी है भालो रकम भालो हम तुझे मारेंगे वक्त भी हमारा होगा वो गोली भी हमारी होगी बबुआ तो दू लाइन गरम करो तन की सारा सब धैर्य धरी दुगोला के नियम है हमने को ही आधार पर चल चले जा मेन है बबुआ लिखो जी आज तो हर काल मड़वाई था जन्मा हालांकि जोड़ी ये परमात्मा के दिया जोड़ी एक घोड़ा के जोग आज तक कोनो घोड़ी पैदा ना भई एक घोड़ा के जब भार सहेली ये घोड़ी सहेली बबुआ लिखो ये बबुआ लिखता पूजा पूजा ऐसा मुर्गी मार दो हमार तो चुरकी भगवाने खत्म कर दिल तू ऐसा मुर्गी मार दो जे कमलबास कुंवर के चुरकी इनका नचनिया के भुड़की खुल जाए देखा था कुंवर जी
हम गोली से ना मारिला ना गोली से मारी के 302 के मुदई बनाबी ना फाइटे फाइट पेटे में गुरगोज देव कि थाना प्रभारी के जाके कब कि बहुत मारा है तो कहे कि किधर मारा है चारों ओर खोल के आकार पछाड़ दिखा देबो कहे घावे नहीं खेलगा भीतर घर में मारी ला हई हमरा डॉक्टर साहब नवानगर के भाई बड़क यादव जी की तरफ से हजारों हजार रुपए का पुरस्कार मिलल डॉक्टर साहब एक आदमी सुई फेंकती है ने हाँ कुछ मरीज गिरल वालो ओ जे दूगो जिला पार्षद आ चेयरमैन बैठल लोग केकरा के भेजी बता अच्छा तो जय दी अब तो हमनी के का कहल जाओ माननीय जिला पार्षद अध्यक्ष अमीरपुर के हमरा मुन्ना यादव जी हमारा रिलेशन में बानी आ ओइजा से जब आदेश आ गइल बा त पूजा इजे ले नाचब जो आ ओइजा मुर्की मरी बाकी हम चाहबो कि गामा भैया मुन्ना यादव जी अगर मंच पे आईती तो हमनी के दोनों कलाकार के मान सम्मान बढ़ी वाह अगर ई ओइजा चल जातारी त ई अकेले जई है हमनी के टूर लेखा बुझाई कि छठ घाटे भीख मांगत हनी मुर्गी हां तो कौआ जिया जिया अरे पंडित भइले गधा भइले गणेश हो गधा भइले चाचा कैसन समय आ गई कौआ कागा पंडित भइले हई गधा गणेश जी बन के पूजा था हाँ जी ये घड़ी ब्यास लोग मुंह से उल्टा बोलत लोग हाँ जी हम कहते हैं कि सारा रात ना एक महीना लगातार गाँव नहीं गई कोनो ब्यास के नाम ना ले प्रसंग के माध्यम से गीत के माध्यम से आतना ना धक चढ़ा देबनु कि खरना में झरी गई एक घड़ी तो ओपन लगातार सब कहा कि तोर दादी तो तोर माई तो तोर बहिन तो तोर फुआ YouTube लोग देखा था परेशान बाकी ये ब्यास है सो ये ब्यास है सो वो कुल ब्यास मुर्की मार पूजा हो जा हमरो हिस्सा ले रहे कुल हित ना तलो से कैसे कैसे One, two. अभी बेचारी रेडी ना भी तो नहीं तहलो मार रहा फिर खेल लो चल रेडी हो जाओ अरे पंडित भइले गधा भइले गणेश हो गधा भइले तो हम सब चलो अरे बकुलवा चले हई उरुआ देला उपदेश हंस के चाल गधावा चले हई उरुआ हई उरुआ उपदेश देता है यही तरह एगो लड़की खड़ा रहे देख इमरजेंसी आ गई हई हमारा श्रीकांत यादव उर्फ ग्राम कोल्ही बंजरिया उर्फ इमरजेंसी इमरजेंसी वार्ड एक प्लॉट कैन करना केहू के तबीयत ज्यादा खराब हो गई तो इमरजेंसी वार्ड में भर्ती कर दे तो हम सब चल अरे बकुलवा चले उरुआ देला उपदेश हो उरुआ देला तो सीता सावित्री ये चाचा जे सीता सावित्री बा वो घर में बैठ के अपन इज्जत बचावता
हाय सुपने खिया हई हाय आजकल के सुपने हई हई इहे एक हरी सती के हाथड़ी से राम हो राम कैसे अच्छा आज तस्वीर सावित्री अरे है खहनी सुपने खिया भइल बिया सती बबुआ लिखता